प्रदेश के मुखिया भूपेश बघेल महाशिवरात्रि के दिहिस बधाई। ये पावन अवसर म भगवान शिव ले प्रदेशवासी मन के सुख समृद्धि बर करिस कामना। बिहनिया ले ही मंदिर मन म श्रद्धालु मन के लगिस भीड़। यूक्रेन म फंसे भारतीय के वजह ले पैदा होए संकट म देश म राजनीति होइस शुरू। मुख्यमंत्री भूपेश बघेल बताइस भारत सरकार के कूटनीतिक चूक, बचाव अभियान ल घलो बताइस अपर्याप्त। राज्य सरकार ह कांग्रेस के छै अउ नेता मन ल मंत्री के दिहिस दर्जा। विधायक प्रीतम राम अउ पूर्व विधायक अग्नि चंद्राकर ल कैबिनेट मंत्री के देहे गइस दर्जा। दू विधायक ल बनाए गइस राज्य मंत्री। बालोद जिला सहकारी केंद्रीय बैंक शाखा निपानी ह 400 ले जादा किसान मन ल लगाइस चूना। भ्रष्ट कर्मचारी पइसा के करिन हेराफेरी। शाखा प्रबंधक, कैशियर अउ लिपिक के खिलाफ एफआईआर दर्ज। गरियाबंद जिला मुख्यालय से 4 किलोमीटर दूरिहा भिलाई गांव म करीब 3 बछर के मादा तेंदुआ के होइस मौत। वन विभाग म मचिस हड़कंप। मौका म पहुंच जांच म जुटिस वन विभाग के टीम। संपर्क क्रांति एक्सप्रेस म पूरा रात शराब के नशा म मस्ती करत दिखिन दुर्ग शंकराचार्य इंजीनियरिंग कॉलेज के विद्यार्थी। महिला यात्री से घलो करे गइस बदतमीजी। बिलासपुर स्टेशन म दू पक्ष म जम के होइस मारपीट। घटना के वीडियो घलो आइस आघू। राजधानी के विधानसभा थाना इलाका के एकता चौक म नाबालिग ह दू लोगन ऊपर चाकू ले करिस हमला। एक के पीठ अउ दूसर के सीना म करिस वार। आरोपी होइस गिरफ्तार। अंबिकापुर म शादी समारोह ले बराती ल लेके वापस लहुटत बस बीते रात नेशनल हाईवे 43 म होइस दुर्घटनाग्रस्त। हादसा म दू मासूम के होइस मौत, कई गंभीर रूप से हे घायल। महाशिवरात्रि के मौका म महादेव घाट म होइस हादसा। खारून नदी म डूबे ले 14 बछर के मासूम के होइस मौत। जानकारी के अनुसार, पूजा करे महादेव घाट गए नदी के तेज धार म बोहाए ले मासूम के गइस जान। हेडलाइन के प्रायोजक हैं मेडीबॉन मल्टी स्पेशलिटी हॉस्पिटल। अत्याधुनिक और कुशल चिकित्सकों द्वारा संपूर्ण बीमारियों के इलाज की सुविधा, चौबीसों घंटे एम्बुलेंस और आपातकालीन चिकित्सा की व्यवस्था। मेडीबॉन मल्टी स्पेशलिटी हॉस्पिटल, बेलेजा सैलून के पास, नेहरू नगर, मंगला चौक, बिलासपुर।